अस्सलाम वालेकुम दोस्तों, नए आने वाले लोगों से गुजारिश है कि वो मेरे चैनल को सब्सक्राइब करते हैं और बेल आइकन का बटन ज़रूर दबाएं। दोस्तों आज का अमल जो है वो महबूब पर बंदिश लगाने का अमल है और महबूब को अपनी मोहब्बत के वसवसों में मुब्तला रखने का अमल है। बहुत ही नायाब और ताकतवर अमल है। और सबसे बड़ी चीज़ इस अमल की ख़ासियत ये है कि अगर आपका महबूब आपको धोखा देकर किसी और से रिलेशन बना रहा है तो ये उसकी ज़िंदगी में बर्बादी और तबाही लाने में भी सरे फहरिस्त रहेगा। ये तावीज़ उसको हमेशा बेचैन रखेगा जब तक वो आपसे मिल ना ले, अपनी गलती की तलाफ़ी ना कर ले। ये तावीज़ उसको वसवसों में मुब्तला हमेशा रखेगा। बहुत ही ताकतवर है, मौकलाती अमल है दोस्तों। इस अमल को बहुत ही एहतियात के साथ कीजिएगा। गलती की इसमें कोई भी गुंजाइश नहीं है। मैं इस वजह से कहता हूँ दोस्तों, गलती की गुंजाइश नहीं है क्योंकि ये ऐसे अमल होते हैं, अगर आपको रिज्जत हो गई तो आप सारा साल तावीज़ात करते रहेंगे और उनका असर जो है वो कुछ भी नहीं होगा। तो अव्वल आखिर आपने 11 मरतबा मोहब्बत का दुरूद शरीफ पढ़ना है। अल्लाहुम्मा सल्ली अला मोहम्मदिन महबूबिन महबूबा व तालिबिन मतलूबा। ये पढ़ कर ही आपने तावीज़ लिखना है। और क्या लिखना है मैं आपको अभी स्क्रीन पे बताता हूँ। दोस्तों सबसे पहले आपने इसको इस तरीके से लिखना है, तावीज़ को देख लें, अच्छे तरीके से समझ लें। ये आपने आइन और हे बनाना है। आइन और हे, ये देख लें। फिर आइन और हे। और दोस्तों ये उन लोगों पे भी इस्तेमाल कर सकते हैं आप जो लोग आपसे नफ़रत करते हैं और आप उनसे मोहब्बत करते हैं और आप चाहते हैं कि वो आपकी मोहब्बत में मुब्तला रहें, यानी कि जबरन मोहब्बत, यानी कि नाजायज़ मोहब्बत अगर आप हासिल करना चाहते हैं तो ये उसमें भी काम आएगा। उस इंसान को भी हमेशा वसवसों में मुब्तला रखेगा और उसकी ज़िंदगी में रुकावट आती रहेगी। और अगर वो इंसान कहीं और शादी कर रहा है या कर चुका है तो उसकी ज़िंदगी में मुश्किलात आती रहेंगी और आपकी मोहब्बत के वसवसे आते रहेंगे। यानी कि वो महफिल में तो बैठा होगा लेकिन उसका ध्यान आपकी तरफ होगा। हर चीज़ समझ के करनी है दोस्तों, गलती ना कीजिएगा। यहाँ जो आपने लिखना है वो लिखना है 4 1 नून। 4 1 नून। 4 1 नून। ये काफ है। काफ का मुंह खुला रहेगा दोस्तों। यहाँ पर जो है वो आपने लिखना है बे। यहाँ से काफ का मुंह खुला है और बे भी आज़ाद है। छोटी ए, अलिफ, हमज़ा, आइन। वाव नून लिखने के बाद दोस्तों आप लिखेंगे यहाँ लाम, अलिफ, ऊपर हमज़ा होगी, वाव। और अब यहाँ आपने बहुत ही तवज्जो से देखना है। आपने यहाँ क्रॉस, यहाँ भी क्रॉस। वाव नून लाम अलिफ हमज़ा वाव और ये क्रॉस क्रॉस, ये चाल से मैं आपको बता रहा हूँ। आपने इस तरह नहीं करना कि पहले क्रॉस लिख के फिर ये करें, ये चाल के साथ अमल है, समझ लें। यहाँ आएगा बे, दाल, छोटी अलिफ हमज़ा, यहाँ तोएं आएगा दोस्तों। यहाँ आइन आया था, यहाँ तोएं आएगा। रा बन, यहाँ शादी इस तरह नहीं आएगा। शादी के नीचे यहाँ जो है ये के नीचे 2 नुक्ते आएंगे। शाह यादी, शाह यादी, ये लफ्ज़ आएगा इधर, शादी नहीं आएगा, ठीक है। सफ़रपन। अब दोस्तों आपने करना क्या है, लकीर लगा देनी है। यहाँ पर लकीर लगाने के बाद आपने करना क्या है, यहाँ लिखना है जीम, दाल, अलिफ, हमज़ा, ये अल बॉक्स। अगर तो वो किसी से रिलेशन में है तो ये आपने लाइन लिखनी है। अगर वो शादी कर चुका है तो आपने ये लाइन लिखनी है। अगर शादी नहीं की उसने और किसी से रिलेशन में नहीं है तो फिर ये लाइन नहीं लिखनी है आपने।
یہاں پھر اس لڑکی کا نام آئے گا، کیونکہ جس سے اس نے ریلیشن بنا لیا. اگر ریلیشن نہیں ہے تو پھر یہ پوری لائن نہیں لکھی جائے گی. لکیر تو آئے گی، لائن نہیں آئے گی. اگر ریلیشن بنا لیا ہے تو اس کا نام، اگر ریلیشن بنا دیا ہے تو لڑکی کا نام، بنتے اس کی والدہ کا نام، نیچے لڑکے کا نام آئے گا، پن لکھ کے اس کی والدہ کا نام آئے گا. اس میں کوئی مسئلہ نہیں ہے، آپ کسی کا بھی نام پہلے اوپر لکھ دیں، بعد میں لکھ دیں. اصل چیز ہے ان دو لوگوں میں جدائی اور بغض ڈالنا، ان دونوں میں نفرت ڈالنا. تو یہاں لڑکے کا لکھ دیں گے، وہ بھی کوئی مسئلہ نہیں، لیکن بن اور بنتے کا خیال رکھنا ہے. اگر وہ ریلیشن میں تب یہ لائن لکھنی ہے، اگر ریلیشن میں نہیں ہے تو یہ لائن نہیں لکھی جائے گی. اگر سنگل ہے وہ، یعنی کہ کسی کی طرف نہیں گیا اور صرف آپ کو اس میں بلاک کیا ہوا ہے اور آپ سے وہ بات نہیں کر رہا، نفرت کر رہا اور ہمیشہ انکار کر رہا ہے شادی کے لیے، تو آپ نے پھر جو لائن لکھنی ہے وہ سمجھ لیں. ہوب ہوب ہوب. اگر ریلیشن میں ہے تو یہ لائن آئے گی لکیر کے بعد. اگر ریلیشن میں نہیں ہے تو یہ لائن نہیں لکھی جائے گی. جیم دال الف حمزہ چھوٹی. یہ سمجھ لیں چیزیں، کیونکہ بعد میں کمنٹس میں میرے لیے بتانا بہت مشکل ہو جائے گا. پھر آپ نے یہاں لکھنا الواحا، پھر یہاں لکھیں گے 5 1 8 1 9، 5 1 8 1 9، توئیں توئیں توئیں، حمزہ حمزہ حمزہ. اب یہاں آپ اپنا نام لکھیں گے. لڑکی اگر کر رہی ہے تو اعلیٰ حرف، لڑکے کا نام، پن اس کی والدہ کا نام. بعد میں الحب، لڑکی اپنا نام لکھے گی، بنتے لکھ کے اپنی والدہ کا نام لکھے گی. یہ وزنی چیز کے آپ نے نیچے رکھ دینا ہے، اور جب تک یہ وزن کے نیچے رہے گا وہ بندش میں رہے گا، وہ کبھی بھی نہیں نکل سکے گا. اور دوسری چیز، ان لوگوں میں نفرت پیدا ہوگی جن لوگوں سے اس نے ریلیشن بنایا ہوا ہے. جس کا نام یہاں پر آئے گا اس سے اس کو نفرت ہو جائے گی اور آپ کی محبت کے وسوسوں میں وہ رہے گا. انشاءاللہ تعالیٰ آپ سے وہ شادی بھی کرے گا، اور دوسری طرف جو ہے وہ شادی اس کی ٹوٹے گی بھی اگر وہ ریلیشن میں ہے. بس اگر ریلیشن میں ہے تو یہ لائن لکھنی ہے، اگر ریلیشن میں نہیں ہے تو یہ پوری لائن نہیں آئے گی، صرف یہ ایسا آئے گا نیچے. یہ یاد رکھیں، یہ آپ کی محبت کے وسوسے ڈالنے کے لیے لکھا گیا ہے کہ بار بار آپ کی محبت کے وسوسے آتے رہیں اسے. تو یہ چیزیں سمجھ کے کرنی ہیں. کوئی چیز نہیں سمجھ میں آ رہی مجھ سے پوچھ لیں، لیکن غلط نہ کیجیے گا، اس سے آپ رجت کے شکار ہو جائیں گے. ویڈیو پسند آئے تو لائک اور سبسکرائب کر دیا کریں. اپنے بھائی کو اجازت دیجیے گا. اللہ حافظ.